गाँव के शादी की देखावे के तहा लोग के बात हुई दुनिया पूरा दिखाओ तनी पूरी छनाता पूरी लोग खाता चौथा वीडियो भाई आ तू लोग जरूर हमरा के सपोर्ट कर लोगे हिंगा चलो हम खातनी भोभरे में हम आगे रहनी चाहे कुछ हो जाए आने बम फूटते बाटे हम सोचनी है कि थोड़ा सा नाच ली लेकिन कहनी है ना नाचे ये लड़का रोलन हसन की बानर रोलन हसन हमारा समझे में ना आवत खाली आतंकवादी वाला गाना बजावत रोलन हसन अपराधी लागेला चलो अपराधी लागल एने से दूल्हा मरलन एंट्री मरबे करिहन भाई मरलन तो हो गल दुआरी लाग गल अब तो जयमाल होबे करी तो होते बा जयमाल आहे खा ल बमनी खा ल कौनो दिक्कत नहीं के चली जयमाल तो होते रही रसगुल्ला लोग खाते रही लेकिन एने हो गल रहू चालू भसुर आवतन बरनेत होता का अच्छा हाँ बरनेत होला जैसे कि गाना उना चढ़ावल जाला यानी कि लोग के हम बतैले नहीं है कि गाँव के शादी के हम पूरा दिखाएं भाई गाना चढ़ता देख सकता नहीं लोग लौकता लोग के अच्छा ठीक बा लौकी तो ठीके बाटे एने गाना चढ़ते बा लोग आराम से देखी लोग वीडियो में तनको सा घबराई लोग मत एने इमली घोटावल जाता इमली मामे घोटावल का करें चली थोड़ा सा सूत लेवल जाओ सूत के उठनी है तो देखनी है कि खाता लोग का खाता नहीं लोग अच्छा ये लोग भात दाल खा लोग जिसे मारो में खाया जाला एक बाद सलामी देवता लोग सलामी तो देवले जाई भाई कितना रुपया अच्छा चांदी के कलम दिया था ठीक बाटे चले विदाई होता बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली अच्छा सब तो होबे करी जे आयल भाई ई तो विदाई होबे करी चलो रौदा का देखा नहीं महाराज रौदा वीडियो बाय महाराज मत देखिए चली विदाई हो गई लोग के बाय।